ऐसी क्या चीज है जो बच्चों को डरा रही है? अरे भैया, धोखा देख लियो। है ना? अरे कैसे दौड़े? देख सकत हो संगवारी हो। कैसे दौड़े? जाना था। पैसा दे मन। अबे, इतना बढ़िया टेस्टी। नहीं दा महुआ। नहीं दा महुआ। चल भाई, नहीं, चल, साइड ले देना। नहीं दस ना। संगवारी हो, देख सकत हो, खाई ले बर परेशान करत हे पूरा। अरे, तो एक जन उधर है ना, मार। अच्छा, मेरी नजरों के सामने। हाँ, उठा दे, क्या करना है? संगवारी हो, हमन जात हन अपन लोकेशन मा, हमन जात हन। अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना है। हमन ह बोरमदेव जात हन संगवारी हो शूटिंग मा, अउ आगे चल के अउ का मिली तब देख। है ना? अरे कैसे दौड़े? देख सकत हो संगवारी हो। कैसे दौड़े? जाना था। तो देख सकत हो संगवारी हो, मजाक उड़वावत ही मन हो। दौड़े रही ना यार। त ए लोकेशन कैसे लगत हे तोला सर? लोकेशन मस्त है, जेमा दौड़े मजा है। और बाकी हाथ गोड़ कोनो लगही? नहीं लगा, नहीं लगा। हाँ, लगे ही इतना है। हाँ। अब थोड़ा सा तो लगही तो भाई। शॉट देना है ता। परफेक्ट शॉट में संगवारी हो, थोड़कन गोड़ हाथ ला छिलाल पड़थे, लगवाल पड़थे, और थोड़कन रोज घलोल पड़थे। ठीक है। आज मोर ख्याल से चौथा दिन है, 4 दिन हो गए हमर मन के शूटिंग ला संगवारी हो। अउ अतका मेहनत सिर्फ एखर लिए करत हन ताकि हमर मन के एल्बम ला हमन एकदम बेतोड़ मेहनत से एकदम जबरदस्त दिखावन आप मन ला, वो आप मन ला भी पसंद आवे। अउ ऐसे मा अगर भगवान जाने मोर निपोर नहीं आए के। तय आप मन के फेंको पूनम के एक ठो पहली शूट है, पहली सॉन्ग वाला है ना। त संगवारी हो, कुछ हट के मिलने वाला है आप मन ला। एकदम हट के। एकदम हट के। त लाइक वाइक शेयर वेयर सब चीज कर दू ठोक। परी बस के कनी तो। त मेकअप आर्टिस्ट है दे। बस नाम के मेकअप आर्टिस्ट है दे, देख लिकड़ी मांगबे ना, तेकरो पर हाँ, दादा, सब कुछ ला देता, इतना झूठ बोला, इतना सूखा तरिया में पानी नहीं मिलेगा। हाँ, सही बात है। तो वो मिलबे नहीं करे। हाँ, तो वो रहिथे ना, एक कन एक खंदे तो रह जाती ना गा। नहीं, झूठ बोल रहा है। एक्शन। ये दई, लइका मन के जी ह पूरा एकदम थक गे हवय। हे दे, फेर नीचे लेगत हे, तो दे टोपी भाई ह कौआ गे हवय, बार बार नीचे लेगत हे कहिके। अब भगवान जाने डायरेक्टर सर इखर मन के आज का हालत करही, काबर कि 3 दिन ले तो आराम करे ही मन ह। अउ मैं अउ फेंकुए ह करेन, हमर मन के सीन तो कंप्लीट हो चुके हे, बस एक कनिक बाचे, जेला लास्ट में हमन करबो। पहली इखर मन के सीन ला निपटावत हन संगवारी, त वीडियो में एकदम बने रहो संगवारी हो। कैसे थकिस भाई? नी जास के गपा, नीचे कोती? थक गया मैं, अब शाम को, हाँ, मोर शॉट तो हो गया। ए दे, तो देख सकत हो संगवारी हो, अतका थक गए कि सीधा कहाथे मैं शाम के हाँ कहिके। अब ए दे देख सकत हो संगवारी हो, बेचारा मेहनती इंसान, मेहनती टोपी भाई ह बिना चप्पल के पहाड़ में चढ़ जावत हे, कांटा खूंटी कुछु ल नहीं डर्रावत हे, एकदम चढ़ जावत हे। एती देख सकत हो संगवारी हो, दू झन बेंदरी बेंदरा मन के गजब लड़ाई। आई फोटो खिंचवावत रहिस का, मैं लड़ाई होवत कहात रहे हूँ। लेव तो संगवारी हो, वीडियो में बने रहो, आप मन ला अउ भी मजेदार एकदम हमर मन के रीटेक वाला वीडियो देखे बर मिलही। और कैसे का भैया? अउ फगवा भैया, बने लागिस सीन ह? जबरदस्त। जबरदस्त। थक गया। तो अश्लील है ये लौंडा। के ब्रेक के बाद फिर से हमर मन के शूटिंग स्टार्ट हो गए है। भगवान जाने शूटिंग कतका टाइम कंप्लीट होही। बार बार मोर कहात हो गए कि यदि कंप्लीट होने वाला है कहिके। अब मोर ख्याल से भी तो ऊपर चढ़त हे, हो सकत हे फिर नीचे उतर सकत हे। Hands up. मार डर ना मोला, मार डर। देख सकत हो संगवारी, मैं मरहूँ त फेंकूच के नाम लेहूँ, बता देत हूँ, तुमन बिना जाने ना पुलिस में रिपोर्ट कर दिहा। आय। अभी बस नौटंकी करथे, वीडियो में भारी मया करथन तैसे, अब बाकी तो हमन कट्टर दुश्मन हैं एक दूसरे के। फेंकू कती हस गा, दिखत नहीं हस। बिल्लू महाराज। वो अद्दे हवे, बैग लटकाए तेनू हर फेंकू हरे। ओती नहीं जाके दिखा सकन संगवारी हो, काबर कि कैमरा चलत हवे, तेखरे बर ये दे एती आके। वही बोला था, अभी नहीं आए। 2 बजे का टाइम हो गया। सुन ना, मैं इंस्टाग्राम के झन महिला बनाथे नहीं, कहिके, तैसने वाला बनाए चालू कर हम। वैसे नहीं कहा, लेकिन मैं ए, का बैठे बैठे वाला सीन ले लेके। चल। हाँ। स्लो मोशन डाल देता, ठीक है। दास रे। ई मेर हफर के रुकबे। हाँ भाई, मैं रुक जाता। गला सूख गया है इसे टाइप के ना। चल यार। तू बस थम, थम। ओती लावा। ओती ले। हाँ। ओई कती ले आना, हाँ, ओई कती ले, ओई कती ले। अबे रे पेड़ हाथ में। हमन के ऊपर के शॉट तो कंप्लीट हो चुके हे। अब हमन एदे पहाड़ से नीचे आवत हवन। अब नीचे के जो भी शूटिंग बचे हे, तेन ला करबोन, लेकिन सबसे पहले खाना खाबो। दौड़बे गा। ऐसे, ये तक से फिर तो ठीक है। एक बार और ले ले। नानचन अउ शॉट ह बाच गे रिहिस, तेला फिर से कंप्लीट करत हे। एदे, अब ओदे एक्शन हो गे, एदे दौड़त हे, खाओ, खप, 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 खप। हो गे, एक पइत अउ। वो वाला शॉट है, लेकिन मस्त आथे क्या? ओमा के लेबे। वो धारी मस्त है। बने कूदबे। एकदम। दोनों पैर में, दोनों पैर में, दोनों पैर में। दोनों पैर में नहीं, एक पैर में होशियार। नहीं, दोनों पैर में कूदही ना, त तो जंगल साइड ले आके त तो कूदही ना, एक पैर में हीरो थोड़ी हो। दोनों पैर में कूद के ती भागबे। मुड़कात हे गा गाड़ी में। दोनों पैर। ठीक है, ठीक है, ठीक है, कोई दिक्कत नहीं। अब तो कोनो भी हो। ओदे संगवारी मन के गाड़ी ओ आगे जो दो कना खड़े रहिस तेन। अब जाबो अउ बैठबो, बस अतके काम है। अब बैठबो, ओखर बाद फेर जाबो, खाना खाबो, फेर आबो, फेर शूटिंग करबो। इतना अच्छा सीन है। खाना खाबो कि रिटर्न होबोन गा? रिटर्न होबे, लेकिन वही है तो जो टाइम बचे अभी है ना। कैसे लागिस? बने लागिस? तो संगवारी हो, अभी 12 बजे लगभग एक शूट कंप्लीट हो गया हमर। अब हम खाना खाए बर आए हन रेस्टोरेंट, तो खाना खा के फिर शूट करबो संगवारी हो। देखे कुछ नहीं है, बस दाल चावल खाओ, उतने में खुश रहो और बाकी कुछ नहीं होता है। भाई, और फेंकू भाई ह पनीर खात मस्त रोटी के साथ में दबात हे, ककरो से मतलब नहीं है, एकदम केल्ला बिंदास। तो का साग खात हस सर? हाँ? का साग खात हस? पनीर है भैया। खात बने? एकदम मस्त लगा था। जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। एक बार फिर से हमन खाना खाए के बाद एदे आगे हन लोकेशन में शूटिंग करे बर। अबे लास्ट समर्पण वाली शूटिंग बचे हवय, जेला हमन कंप्लीट करत हन, जेन में बहुत ज़्यादा रीटेक होथे, काबर कि पानी में चलना हो, पानी में बिक्कट अकन पथरा मन हवय। तबो ले हमर मन के फेंकू ह कोशिश करत हे करे के, अउ हो जाही कोशिश करने वालों की उच्च। हाँ ब्रो, ओला देखाओ नहीं मैं। तो ले संगवारी हो, मैं आप मन ला फेंकू ल देखा देथंव भैया, मोला देख के काय करहू, शूटिंग तो करत हे, एक्टिंग तो करत हे। Roll camera, action. Yahoo. ये दादा, ये दादा, ये दादा, ये दादा, ये दाई, ये दाई, ये दाई, ये दाई। ले। जा रे बैरी। एक पइत के हो गे, लगभग सही होए हे, लेकिन एक पइत अउ शॉट ली, काबर कि बीच बीच में अगर कोई भी मिस्टेक होही, तेन में डाले बर।